ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निगुण संभूता देवकार समुचिता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं वज्रद्भानु सहस्रभा चतुर्बाहु समृता रागस्वरूपा सज्जाकुरदाकाराङ्कुशोत्सला। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं मनोरूपेशोदन्नापञ्चधर्मात्तरसायिका निजार्ण प्रभापुरामज्जत् ब्रह्माण्डमण्डला। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं चम्पकाशोकभन्नाकाशोकनिखलत्रिजा कुरेन्द्रनश्रेणीकनत्कोडीरमणदा। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं अष्टमी चंद्र विभ्राजा दलिकस्थलशोभिता मुखचंद्रलंकाभावरणा विशेषिका। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं वादनास्परमांगल्या गृहोत्तोरणजलिका वक्तलक्ष्मी विवाह चरणविहिलावलोचना। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं नवचम्बकपुष्पाभानासादनिविराजिता ताराकान्तिरस्कारेण सा आभरणभास्वरा। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं कादम्बमञ्जरीक्लुप्ता कर्णपूर्णमनोहरा ताटङ्गैकुलीपुतातपुरोडमण्डला। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं पद्मरागसलादृशा परिवाह बालभूः नवविजृम्भस्त्रीन्यक्कारसनचिता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं शुद्धविद्याङ्कुराकारा देयं देवसला कर्पूरविटिकामोदा कर्पूरविटिकामोदा समाकर्षणदिगन्तरा। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं कनक निजसल्ला माधुर्या विनिरपिचितगच्छमे मन्दस्मृतप्रभापुरामच्युत्कामे समानसा। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं अनाकलितसात्रिश्चाशुभश्रीविराजिता कामेशुभतमङ्गल्या सोत्तरशोभितगन्धरा। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं कनकाङ्गदघेयूरागमने विजानुता रत्नग्रहे चिन्ता कलोलामुक्ता फलान्विता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं कामेश्वर प्रमृत्वने प्रथमनस्तने नाभ्यालवाल रोमाले लतावलघुचित्वे। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं लक्षरोमलताधारा तासामुन्नेवज्मा सरभारतलमज्जापुट्टबन्धुबलित्रे। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं अरुण अरुण कौस्तुम्भावस्त्रभास्पत्कटीतटे रत्नगणघारं या रसनाथमभूषिता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं कामेशज्ञा सौभाग्यामर्धोर्ध्यानुता माणिक्यमुकुटाकारा जानुदैवराजिता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं इंद्रगोपरिक्षिप्ता स्मरधूणामजिङ्का गूढगुल्भा कूर्मश्चेष्टप्रधानता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं नाकादेतिदसिञ्चन्ना समुच्चनतमोगुणा पादत्वय प्रभासाला पराकृतसरोरः। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं सिञ्जारमणविञ्जिरामणिश्रीपदामुजा मराळेमदकभ्रामहालामण्यवतिः। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं सर्व अरुणानवज्जाङ्गी सर्व आभरणभूषिता शिवकामेश्वराङ्गस्था शिवा स्वधीनलभा। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रमणनगरनायिका चिन्तामणि गृहान्तस्थामञ्च ब्रह्मासनस्थिता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं महापद्माडवी संस्थागतमनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्घाता स्वयमानात्मैभा मण्डासुरदिक्ताशक्तिसेना समनता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं संपत्करी समारूढ़ा सिंधुवड़सेविता हस्मारूढ़ाधिष्ठाता सुकोटिपुटिभिरावृता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं चक्रराजरथारूढ़ा सर्वायुधभरिता गे चक्ररथारूढ़ा मन्त्रिणी परिसेविता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं के मंत्रिणीं बहुं मंडसंयुक्ता शक्तिविक्रमर्जिता नित्यापराक्रमाटोपा निरीक्षण समुत्सुका। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं मण्डलोदयिता बालावक्रमणिता मंत्रिण्यमावृषिता विषङ्गतदूषिता। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं शुक्रपर्णहरणा वाराही वीरीनन्ता कामेश्वरमुखालोकाकल्पितश्रीगणेश्वरा। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं श्रीं महागणेशनिर्मन्नाविघ्नत्रपरिषदा भण्डासुरेन्द्र निर्मुक्ता शस्त्रभृत्यस्त्रवर्षिणी। ओम ऐं कैयैलह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकलह्रीं क्लीं कराङ्गुलीनिकुत्पन्ना नारायणसाकृतिः
महापाशुपतास्त्राग्ने नृतिग्रासुरसेनिका ओम ह्रीं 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 असा करणीं सौमः सकलरीं ह्रीं कवेन्द्रा प्रविदन्नासुरनासुरसेनिका ओमेन्द्र भीमसादी दुष्टुत्रित्वा ओम ह्रीं ह्रीं असा करणीं सौमः सकलरीं ह्रीं धारणेन्द्रा संचिता कामसिद्धिवर्धने श्रीमद्भागवतोडेगा सर्वभगवतजा ओम ह्रीं ह्रीं असा करणीं सौमः सकलरीं ह्रीं घंटाधः कटिपरिहिंतामच्युकुडु स्वरूपिणे शक्ति कोटैक तापन्ना किच्चतो भगधारिणे ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलारीं ह्रीं मूलमन्त्रात्मका मूलपुटद्रिगिलेब्रा कुलामृतिगिरिस्का पुटसङ्केतपालने ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलरीं ह्रीं कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचारतत्रा ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलारीं ह्रीं मूलाधारे किलया ब्रह्मकटिवेदिनी मणिपुरान्तरिता विष्णुकटिवेदिनी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलारीं ह्रीं आज्ञाचक्रान्तरहस्तारुद्रिनिवेदिनी सहस्राराम्बुजारुणासुता सारापुरुषिणी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं तटिलता समरचेष चक्रोप्रसंसदा महाशक्ति कुंडली विसुंदरैसे ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलरीं ह्रीं भवानी भावनागम्या भवार्युकुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलरीं ह्रीं भक्तिप्रिया भक्तिम्या भक्तिवस्याभयावः श्यामवी शारदारचा सर्वाणि सर्वदायिनी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं शंकरी श्रीकरी साध्वी शरचंद्र निवारणा शातोदरी संतपति निराधार हरिरंजना ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं निर्लेपा निर्मलारत्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्ठा संता निष्कामा निर्भुक्रमा ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलरीं ह्रीं नित्यमुक्ता निर्विकारा नित्यप्रपंचा निराश्रया नित्यसुत्ता नित्यबुद्धा निर्विचारणन्तरा ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं निष्कारणा निष्कलंका निरुपाधिनीस्वरा निराकारागमधिनी निर्वतामधनासिनी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं नित्यन्ता निरहंकारा निर्मोहा मोहनासिनी निर्ममा ममतान्त्री निष्पापा पापनासिनी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी निस्संशया संशयकिनी निर्भवा मोहनासिनी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा वेदनासिनी निर्नाशा मृत्युपत्नी निष्क्रिया निष्परिग्रह ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं निस्तुला निर्जग्रा निरपाया निरत्या दुर्लभा दुर्गमा दुर्गान्तरी सुखप्रदा ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं दुष्टदूरा दुराचार समनी दोषवच्चिता सर्वज्ञा चन्द्रकन्ना समानाधिकवच्चिता ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं सर्वशक्तिमयी सर्वमंगला सत्यप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं सर्वयंत्रात्मका सर्वतंत्रूपा मनोन्मणि महेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं महारूपा महाभुजा महापातकनाशिनी महामाला महामाया महासत्ता महाशक्ति महारथी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं महातंत्रा महामंत्रा महायंत्र महासना महायज्ञक्रमारत्या महाभैरव पूजिता ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं महेश्वर महाकल्पा महातांडव साक्षिणी महाकामेश्वरी महात्रिपुरसुंदरी महात्रिपुरसुंदरी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं चतुष्षष्टोपचाराढ्या चतुष्षष्टिकलामये महाचतुष्षट्यग्निगणसेविता ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं मणिविद्याचन्द्रविद्याचन्द्रमण्डलमच्चिका चारुरूपा चारुहासा चारुचन्द्रकलाधरा ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतन पार्वती पुत्रेण पुत्राग समप्रभा ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं पंचप्रदसनासिना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंदा विज्ञान घनरूपिणी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं ध्यानध्यातृशैरूपा धर्माधर्म पच्चिता विश्वरूपा जागरणी सुबंधी दैसात्मका ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः सकलाहरीं ह्रीं सुप्ता प्राज्ञात्मका तुर्या सर्वावस्था विवज्जता स्वस्तिकर्त्री ब्रह्मरूपा गोत्री गोविंदरूपिणी ओम ह्रीं कैलरीं ह्रीं असा करणीं सौमः
सकला ह्रीं त्रीं संहारिणी रुद्रोपाधिरोधनगरे स्त्री सदाशिवानुकृता पंचपरायण ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकला ह्रीं त्रीं भुवनमण्डलमध्यस्था भैरवी भगवारिणी पद्मासना भूति पद्मनाभ सुहोदरी ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकला ह्रीं त्रीं उन्मेषणं चोत्पन्ना विपुन्नमौनावलिः सहस्रशीर्षपुत्रः सहस्राढ्ये सहस्रमाद्व ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मकीटजन्ये वर्णास्त्रविधायिनी निजाज्ञारूपिणी मा पुण्या पुण्यफलप्रदा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकला ह्रीं त्रीं सुरुतिसीमन्तसिन्दूरे कृतपादाब्जुतुलिका सकलागं सिन्धुः सुकृतमुटबोधका ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं पुरुषार्थप्रदा पूर्णा भुगे भुवनेश्वरी अंबिकानाथ नेत्रा हरिब्रह्मेन्द्र सेविता ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं नारायणी नाथरूपाणां प्रभोजिता ह्रीं काली ह्रीं चायुपादिपुष्टा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलह्रीं त्रीं स्वाहा ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलह्रीं त्रीं स्वाहा ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलह्रीं त्रीं राजराजार्चितारकीरं राजोलोचना रञ्जनीरं नैरस्यारणकिङ्करमेकला ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं रमारकेन्द्रवदनानुभारतिप्रिया रक्षाकरी रक्षाग्नि रमारमण्डलमडा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जिगदिहिन्दा करुणारसागरा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं कलावती कलालपाकान्ता कादम्बरी प्रिया वरदा वामनैला वारणीवधिफला ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं विश्वादिका वेदविद्याविञ्झाचलनिवासिनी विधात्री वेदिनी विष्णुमाया विलासिनी ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं क्षेत्रस्वरूपा क्षेत्रीसी क्षेत्रज्ञपालिनी क्षेयवर्ति विनिर्मुक्ता क्षेत्रपालसमुचिता ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं विजया विमला वञ्चावन्तार्जनवत्सला वाग्वादिनी वामघेसी भगिनी मण्डलवासिनी ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं भक्तिमतिकृतिकापस्वासिमोचनी समृता शेषभाषाण्डा सदाचारप्रवर्तिका ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं तापत्रयाग्नसन्ततासमाक्लादिन्द्रिका तरणीतापसारज्जातनमज्जातमोभः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं चित्सत्पदलक्षार्धाजितैकरस्वरूपिणी सात्वानन्दभूता ब्रह्माद्यानन्दसन्ततिः ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं परा प्रत्यक्तिरूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरीरूपात्मानसंस्का ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं कामेश्वर प्राणनाडे कृतज्ञा कंबूजिता शृंगार संपूर्णा जया जालांतरसता ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं ओड्यानपेट निलया बिन्दुमण्डलवासिनी रहोयक्रमारजारहस्तर्पणदर्पिता ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं सज्जप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्ष्यवचिता षडङ्गदेवतायुक्ता षड्जुञ्जप्रपूरिता ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं सज्जप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्ष्यवचिता षडङ्गदेवतायुक्ता षड्जुञ्जप्रपूरिता ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं नित्यखिलना निर्मा निर्वाण सुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकण्ठार्धशरीरिणी ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिर्व्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं व्यापनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेश्वरिणा कुमुदा आह्लादकुमुदी ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं भक्तार्धवेदा भानुभानुसुन्तिः शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवङ्करी ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टाष्टभुजिता अप्रमेया सुप्रकाशा मनोवाचामगोचरा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं चिच्चक्तिजातनारूपा जडयगणात्मका गायत्री व्यावृतिञ्चादिजो निरिषेविता ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं तत्त्वासना तत्त्वमेवञ्च कोशान्तरसदा
निस्सीमहिमानित्यमनामसारणे ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रिमद्घोरन्तक्ताक्षिमतमालगणभोः चन्द्रदृक्ताङ्गी चम्पे कुसुमप्रिया ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं कुशला कोमलाकारा कुरुकुला कुलेश्वरी कुला कुण्डालया कोळिमार्ग तत्परसेविता ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं कुमारगणनाथम्बा तुष्टिः पुष्टिमतिरुतुते शान्ति स्वस्तिपति कान्तिनन्दिनी विघ्ननाशिनी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं तेजोवती त्रिनेनालोलाज्यै कामरूपिणी मालिनीं श्रीमतामलयाचलवासिनी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं शुभके नल्लि सुब्रोह शोभना सुरनायिका कालघंटे कांतमती शोभनी सूक्ष्मरूपिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं वज्रेश्वरी मम देवी वजोस्तावज्जदा सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं विशुद्धचक्रनिलयारक्वर्णाद्रिलोचना खट्वाङ्गादिप्रणावतनेक समृता ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं पायसानप्रियात्मकस्तापसुलभङ्करी अमृतादिमहाशिक्षमृताढग्नेश्वरी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमणहातब्जनलयास्यमावावदनद्वया दौष्ट्रोज्ज्वलाट्टमालातरार्दुरसंसदा ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं कालरात्या शक्योर्ता सिद्धोदनप्रिया महावीरेन्द्रवरदाराकिञ्जम्बा स्वरूपिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमणिपुराब्जनलयावदनत्रयसमुदा वज्रादिघायुधोपेताडामर्यादिभिरावृता ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं रक्तवर्णामं सनिष्ठा गुणान् पठितमानसा समस्तभक्तसुखदालकिञ्जम्बा स्वरूपिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं स्वादिष्ठानमुचिता चित्रोक्तमनोहरा सोलाध्यायसम्नाभितवर्णाधिर्भिता ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं मेधोनिष्ठामधुभृतामन्दिन्या समृता दध्यान्नासक्तिवर्याकग्निरूपधारिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं मूलाधारामुचारुणापञ्चमुक्ता संसदा अंकुशादि प्रहरणा व्रतादि निषेविता ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमद्गोधनासिक्तिहिता सकिञ्जम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्रामलयासुकल्पन्ना षडानना ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमत्सासंस्तां सुधीं स्मृता हरिद्राणकिरस्काकिनीरूपधारिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं सहस्ररत्नपद्मस्तासरवर्णोपसिता सर्वायुधराशुक्लसंसदा सर्वतोमुखी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं सर्वोदनाप्रीतियुक्ता यकिञ्जम्बा स्वरूपिणी स्वाहा सुधामत्रिभेदा सुतेः स्मृतिरणोत्तमा ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमुञ्जीकीर्तिपुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमजाच्यधामन्दुभोजनी मन्दुरालका ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं मरुस्वरूपिणी विद्याविदादि जगत्पुरुषोः सर्वव्याधिपरशमने सर्वमूर्च्छनिवारणे ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं अग्रगण्याचञ्चुरुभाग्यलकल्मलासने कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षि निषेविता ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं ताम्बूलपूर्तमुखी दाडवी कुसुमप्रभा मृगाढ्यमोहिनी मुख्यामृणानि मित्ररूपिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं ताम्बूलपूर्तमुखी दाडवी कुसुमप्रभा मृगाढ्यमोहिनी मुख्यामृणानि मित्ररूपिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाह्रीं श्रीं निलिचतुर्प्ता भक्तिनिधिनी त्रिणिकलेश्वरी मैत्र्यादिवासनाभ्या महाप्रलयसाक्षिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं पराशक्ति पराहस्ता प्रज्ञानघनरूपिणी मातृकामत्रिकावरूपिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्री महाकैलासनिलया मुडालबडुदोलता महानयादयामूर्ति महासाम्राज्यसारिणी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमात्मविद्या महाविद्या श्रीविद्या कमसिविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटाकमकोटिका ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं कटाक्षकिङ्करीभूता कमलकोटिशिवता शिरस्यदाजिनभापालस्तेन्द्रधनप्रभा ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं मूर्तिस्तारो प्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्येन्द्री दक्षिणकी विनाशिनी ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं धरान्तोडित दीर्घाक्षीधरः स्वज्वलन्मुखी गुरुमूर्ति गुणदी गोमाता गुजनभूः ओम इं के इलरीं क्लीं सकलरीं सौः
न साकालारीं श्रीं देवी सीधरणी निधिस्तातहराकास्वरूपिणी भरतवर्मुख्यराकान्तादिमण्डलभूषिता ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः साकालारीं श्रीं कलात्मका कलानदाकव्यालविनोदिनी सचामर्णभावाणी सुविजतक्षणसेविता ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः न साकालारीं त्रिमादिशक्तिमयत्मा परमा भवनकृतिः अनेकोटि ब्रह्माण्ड जननी दिव्यग्रह ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः साकालारीं श्रीं क्लींकारी केवला पूजा केवली बद्धायिनी त्रिपुरा त्रिजगत्पुंजा त्रिमूर्ति श्रीदशेश्वरी ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः न साकालारीं श्रीं त्रियक्षरी दिगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः साकालारीं श्रीं विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदावगधीश्वरी ज्ञानगम्या वृद्ध्या ज्ञानदा ज्ञानविग्रहा ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः न साकालारीं श्रीं सर्ववेदान्तसंविद्या सच्चानन्दस्वरूपिणी लोपामुद्रार्चिता लीलाकुलुप्तब्रह्माण्डमण्डला ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः साकालारीं श्रीमद्दृश्याद्रिहरिता विज्ञात्रिविज्योतिता योगिनी योगदायिका योगानन्द दिगन्धरा ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः साकालारीं त्रिमिच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सद्रूपधारिणी ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः न साकालारीं श्रीमष्टमूर्तिनी गायत्री लोकयात्रा विधायिनी एकाग्नि भूरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः साकालारीं श्रीमन्दावस्तावृता ब्रह्मात्मनि स्वरूपिणी पुरोति ब्राह्मणे ब्रह्मे ब्रह्मानंद बलिप्रिया ओम ऐं कैलरीं क्लीं साकालारीं सौः